कृष्णाय ऊर्ध्वश्रुताय नमः। ॐ श्रीं देवकृष्णाय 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 ऊर्ध्वश्रुताय नमः। कृष्णाय ऊर्ध्वश्रुताय नमः। ॐ श्रीं देवकृष्णाय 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 ऊर्ध्वश्रुताय नमः। कृष्णाय ऊर्ध्वश्रुताय नमः। ॐ श्रीं देवकृष्णाय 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 ऊर्ध्वश्रुताय नमः। कृष्णाय ऊर्ध्वश्रुताय नमः। ॐ श्रीं देवकृष्णाय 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 ऊर्ध्वश्रुताय नमः। कृष्णाय ऊर्ध्वश्रुताय नमः। ॐ श्रीं देवकृष्णाय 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 ऊर्ध्वश्रुताय नमः। ॐ श्रीं देवकृष्णाय
देवकृष्णाय नमः। ॐ श्रीं देवकृष्णाय ऊर्ध्वश्रुताय नमः। ॐ श्रीं देवकृष्णाय ऊर्ध्वश्रुताय नमः। कृष्णाय ऊर्ध्वश्रुताय नमः। ॐ श्रीं देवकृष्णाय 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 ऊर्ध्वश्रुताय नमः। कृष्णाय ऊर्ध्वश्रुताय नमः। ॐ श्रीं देवकृष्णाय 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 ऊर्ध्वश्रुताय नमः। कृष्णाय ऊर्ध्वश्रुताय नमः। ॐ श्रीं देवकृष्णाय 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 ऊर्ध्वश्रुताय नमः। कृष्णाय ऊर्ध्वश्रुताय नमः। ॐ श्रीं देवकृष्णाय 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 ऊर्ध्वश्रुताय नमः। कृष्णाय ऊर्ध्वश्रुताय
देवकृष्णाय ऊर्ध्वशूताय नमः। ॐ श्रीं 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 देवकृष्णाय ऊर्ध्वशूताय नमः।